नमस्कार, प्रणाम, काल बा भाई लोग। आशा करतानी कि मस्त होको बजा और स्वस्थ होको बजा। भाई लोग हमारा चैनल पर 530 गो सब्सक्राइबर पड़ा जा, ओकरा खातिर दिल से धन्यवाद। देखा जा भाई लोग, वीडियो पूरा देखल कर जा। वीडियो जब तक पूरा ना देखो जा तब तक कुछ और समझ में ना आई। तब वीडियो में एकदम लास्ट तक बनल रहिए जा, तनिको स्क्रिप्ट करवा जा तब भाई लोग समझ में ना आई और मज़ा ना आई। तो एगो भाई गइल बना सऊदी, इतना मने दुख में और तकलीफ में मने बाना कि अपना ऊपर एगो गाना लिख देले बना। उ गाना जो लिखले बना ना एकदम सच्चाई का बयां कैले बना भाई लोग। जब उनकर आवाज़ और गाना का सुनबा जा ना तो तुम लोग को खुद समझ में आ जाई कि भाई का कहल चाहता ना, का समझावता ना। ये कहे गो बात ये कहे गो वर्ड जौन बा, इतना मने उ तर्क के बाटे, इतना मने अच्छा से उ बनैले बना और बैठैले बना उ गाना के कि अपना गरीबी और लाचारी पर मने वो बहुत अच्छा तरीका से बैठैले बना। तो भाई लोग हम चाहम कि वो भाई के वीडियो देखा जा तब मज़ा आई। मज़ा का आई भाई जब सुनबा जा ना तो तुम लोग को खुद तकलीफ होई और महसूस होई कि मने भाई जौन भी गईले बना, जौन भी कहले बना, एकदम सच्चाई बयां कहले बना। तो आओ जब भैया पहले भाई के वीडियो देखल जा तब बताइए जा कि कैसन लागल है वीडियो। छूट गईल धधाइल हमरो इंडिया के निंदिया भुलाइल, घर परिवार से दूर हो गईनी मनवा रहे अगुताइल। खाके कसम सच कहतनी हम सह पाई न पियसिया भूख के, सऊदी आईनी बकरी चरावे लकड़ी भईनी सूख के। पेड़ पालो ना कतही लौके खाली रेगिस्तान हो, नीचवा पत्थर बालू जरे ऊपर से मारे घाम हो। 8 दिन पर नहानी यही जा पानी बहुत महंगा बा, कपड़ा धोवल छोड़ी दो भैया ये कहीं गो बस लहंगा बा। काम करी सगरो तब हूँ रख देला कपिलवा हूँ के, सऊदी आईनी बकरी चरावे लकड़ी भईनी सूख के। तो भाई लोग देखला जना वीडियो, ए भाई के दुख और तकलीफ माने ऐसन बाटे कि ऊपर गाना ई लिखला पर मजबूर हो गए हैं। लेकिन का कइल जा भाई, परदेश में कोई भी जाला तो मने ओकर जिंदगी अब कैसे कटेला अब उहे जानेला। कोई भी भाई परदेश जाला तो चाहे सऊदी जाओ, दुबई जाओ, बम्बई जाओ, दिल्ली जाओ, इतना आसान बात ना भाई लोग कमाई। घर के लोग जब सोचेला कि बबुआ गइल बा कमाए तो एकदम छापत होई तो गलत है। उ बबुआ कितना छापता अब उ जानता। भाई लोग वीडियो देखले ओखबा जा तो खुद तो लोग को पता होई कि भाई के ऊपर का गुजरता। तो अगर वीडियो अच्छा लागल हो तो हमारा भी चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, बेल आइकन का दबावे मत भूलिए जा भाई लोग।